ओम नमो भगवते वासुदेवाय नारायण नमोऽस्तुतं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यास ततो जयमुदीरयते मुखं करोति वाचालं पंगुलंघयते जगद्गुरुं वन्दे परमानन्दमाधवं। सुत कहती तो समने शुण सकल मुनिजने मंत राजार वचन शुणी अर्जुन खेद मन जेते कहले धर्म सुत शकुन देखी विपरीत कृष्ण वियोगे खेद मन स्वभावे शोकित वदन तेज प्रताप दूरे गला जीवन थाउ देह मला शोके क्षीण जे कलेवर वाक्य न स्पृहे शोक भरा सखा सदृश नंद बला सारथी पणे रथे थिला आदि जेते कृष्ण गुण सुमरी कांदे पुण पुण राजा को चाही मन खेदे कहि शोक गद गदे अर्जुन वाच संध्या शुण नरनाथ कृष्ण मु होइली वंचित मोर जीवन बंधु हरि तोर वियोगे हत श्री विषय शरीर मोहर खेद प्रत्यक्षे नुपवर जतक प्रताप मोहर देव दानवे अगोचर तेज जे कृष्ण संगे गला जीवन थाउ देह मला तार वियोगे क्षण मात्रे शोक पूरित निज गात्रे जेते प्रिय दर्शन देख कुंठित मो जीवन मरण काले प्राणी जेने संभ्रमे कुटित वचने जार पादे आसे करी निज गांडीव करे धरी द्रुपद गृहे राजा मेले विवाद स्वयंवर काले जेते मिलिले राजपुत्रे कन्या लभने लोभ चिते कन्या लभिबा काले गोल जेसेने समुद्र उल्लोल हेले ताहांक तेज हरि लाख बिंधि मुनेली नारी पशु मारणे जार संगे कांडव वने क्रीड़ा रंगे सेवन अग्नि मुखे देई लभिली माया सवा मुहि अमर गण तुले पुणी किंचित इंद्र तेजजिणी हेमंत मित्र हरिल हरिभणी जहिय शेष नृपमणि तोहर यज्ञ काले मिली तो पादे कले निउछाली जाहार तुले बेनी भाई छद्र में विप्र रूप होई जरा को बाहु बले जिणी राजा को बंदी घरु आणी तोहर यज्ञ स्नान काले द्रौपदी देखी तोर कोल स्वभावे नारी शिरोमणि कबरी बसे जन जिणी कपट पाशा करिबा दे करबे तोते सभा मध्य जिणी पांचाली केश धरी विवस्त्र सभा मध्य करी भये पांचाली सुमरिल सेबळे कृष्ण रहिला सेबळे कृष्ण रखिला पुणी अज्ञात वनवासे दुर्वासा ऋषि को विश्वासे भोजन अन्ते रक्षा अर्थे अयुते विप्रघेनी साथे भुंजिबा पाई स्नान करी ताजाणी प्रभु नर हरि अतिथि रूपे विजे कला शेषे जे साक अन्न थिला कर प्रसारी ताहा खाई मुनिक मने मध्य थाई
ସନ୍ତୋଷ କଲା ମନ ମଧ୍ୟେ ତକ୍ଷଣେ ବ୍ରାହ୍ମଣ ଆନନ୍ଦେ ସନ୍ତୋଷେ ନିଜ ପୁରେ ଗଲେ ସେ ଦୁଃଖ ସେ ରଖିଲେ ଭଲେ। ଭୀଷ୍ମାଦି ଥିଲେ ଯେତେ ବୀର ଶୁଣ ରାଜନ ମନ ସ୍ଥିର ଯାହାର ତେଜେ ଧନୁ ଧରି ବଳେ ଜିଣିଲି ଶୂଳଧାରୀ ସନ୍ତୋଷେ ମୋତେ ଉମାକାନ୍ତ ବୋଇଲେ ବର ମାଗ ପାର୍ଥ ପାର୍ବତୀ ବିଶ୍ୱାସେ ମୋହିତ ବର ପାଇଲି ପାଶୁପତ ହର ବିଶ୍ୱାସେ ମୋତେ ପୁଣି ପାର୍ବତୀ ଦେଲେ ଅକ୍ଷତୁଣି ସେବେନି ଶସ୍ତ୍ର ପାଇବନେ ମିଳିଲି ଇନ୍ଦ୍ରର ଭୁବନେ ନର ଶରୀରେ ସୁର ବେଶେ ମିଳିଲେ ଯେ ହରି ବିଶ୍ୱାସେ ବିଷ୍ଣୁର ତେଜ ଦେଖି ମୋତେ ସର୍ବଦେବତା ପୁରୋହିତେ ବିଚାରି ସର୍ବେ ଅନୁମାନେ ବସାଇ ଇନ୍ଦ୍ରର ଆସନେ ମୋତେ ପୂଜିଲେ ପୁରସ୍କାରେ ମୁଁ ପୁଣି ରହି ସ୍ୱର୍ଗପୁରେ ସର୍ବଦେବତାଙ୍କ ବିଶ୍ୱାସ ଅସୁର ବଳ କଲି ନାଶ ଇନ୍ଦ୍ର ସହିତେ ଯୁଦ୍ଧ ଭାବେ ମୋତେ ଯେ ପୂଜିଲେ ଗୌରବେ ଯାହାର ଏତେ ପୁରସ୍କାର ସେ ହରି ମୋତେ କଲେ ଦୂର ଯେତେ ଗୋବିନ୍ଦ ବନ୍ଧୁ ଗଣେ କୁରୁସାଗର ଘୋର ରଣେ ତରିଲେ ଦୁସ୍ତର ସାଗର ଦେବଦାନ ବେଆଗୋଚର ସମରେ ରିପୁ ବଳ ଜିଣି ଅନେକ ଧନର ଆଣି ରତ୍ନ ମୁକୁଟ ମଣି ପରେ ଥିଲା ଯେ ରାଜାଙ୍କର ଶିରେ ତାହା ହରିଲି ବାହୁବଳେ ନିର୍ଭୟେ ଅବନି ମଣ୍ଡଳେ ଯେ ହରି ମୋର ରଥେ ବସି ଅଗାଧ କୁରୁ ବଳ ଝାସି ଭୀଷ୍ମ ସବିତା ସୁତ କୃଷ୍ପ ଶଲ୍ୟ ସହିତେ ଯେତେ ନୃପ ତାହାଙ୍କ ମଧ୍ୟେ ରଥ କରି ଅରିର ସୈନ୍ୟ କରେ ମାରି ରିପୁଆୟୁଷ ସଙ୍ଗେ ମନ ହରିଲେ ଶ୍ରୀ ନନ୍ଦ ନନ୍ଦନ ବିରାଟ ଗୋଧନ ହରେଣ ମହାଦୁସ୍ତର ଘୋର ରଣେ ସେ କୁରୁ ଦୁସ୍ତର ସାଗରେ ଭୀଷ୍ମ ସହିତେ ଯେତେ ବୀରେ ଅମୋଘ ସରୋବର ସନ୍ତି ଦେବଦାନବେ ନାହିଁ ଭ୍ରାନ୍ତି ଯାର ଚରଣେ ଆଶ୍ରେ କରି ତାହାଙ୍କ ବଳ ଦର୍ପ ହରି ଗୋଧନ ନେଲି ନିଜ ରୂପପୁର ସେ ହରି ମୋତେ କଲେ ଦୂର ଯାର ମହିମାଏ ସଂସାରେ ଭଜିଣ ନିଷ୍ଠରନ୍ତି ନରେ ସ୍ୱଭାବେ ସେ ଯେ ସତ୍ୟବ୍ରତ ସଂଗ୍ରାମେ ଥିଲା ଭୂମିଗତ ଯାହାର ପାଦ ପଦ୍ମ ଚିତେ ଜ୍ଞାନୀ ଯେ ଭଜୁଥାନ୍ତି ନିତେ ମହାରଥୀଙ୍କ ଚିତେ ଯାଇ ପ୍ରବେଶ କଲେ ଭାବଗ୍ରାହୀ ନୟନେ ମୋ ରୂପ ଦେଖନ୍ତି ଦେଖନ୍ତେ କେହି ନ ମାନନ୍ତି
ସେ କୃଷ୍ଣ ବସି ମୋର ପାଶେ ଶୋଭିତ ଶୁକ୍ଳ ମନ୍ଦହାସେ ଆନନ୍ଦେ କରେ କର ଧରି ବିବିଧ ହାସେ ହାସ୍ୟ କରି ସେ ପାର୍ଥ ଯେ ଅର୍ଜୁନ ସଖେ କୁରୁନନ୍ଦନ ମନ ଦୁଃଖେ ତାହାର ଗୁଣ କର୍ମ ଯେତେ କହନ୍ତି ମୋହର ଗ୍ରତେ ଶୟନ ଆସନ ଭଞ୍ଜ ଭୋଜନେ ମୁହିଁ ଯେ ତାଙ୍କ ସନିଧାନେ ସଙ୍ଗେ ବି ହରିଦାସ ପଣେ ରାତ୍ରରେ କରେ ପ୍ରହାରଣେ ସେ ଅପରାଧ ମୋର ହରି ନଘେନି ସ୍ନେହ ଚିତେ ଭରି ସଖୀର ସଖୀ ଯେହ୍ନେ ସହେ ପିତା ମାତାଙ୍କୁ ଯେହ୍ନେ ପାଏ ନୃପେନ୍ଦ୍ର ଶୁଣ ମୋର ବାଣୀ ମୋତେ ଠକିଲେ ଚକ୍ର ପାଣି ମୋହର ପ୍ରିୟ ସଖା ହରି ନଘେନି ସ୍ନେହ ଚିତେ ଭରି ଦେଖ ମୋହର ବୀରପଣ ମାର୍ଗେ ଗୋବିନ୍ଦ ଗଣ ଆବରି ନ ପାରିଲି ବଳେ ତକ୍ଷଣେ ଉଠିଲେ ଗୋପାଳେ ସେହି ଗାଣ୍ଡିବ ଧନୁ ମୋର ସେହି ଅକ୍ଷୟ ତୃଣ ଭାର ସେଇ ବିମାନ ସ୍ୱଦେଖ କ୍ଷଣକେ ହୋଇଲି ନିରଖ ଯାହାର ତେଜେ ନୃପଗଣେ ମନ୍ତି ମୋହର ଚରଣେ ତାର ବିୟୋଗେ ତନୁକ୍ଷଣ ଦିଶେ ଦିଶନ୍ତି ମୋତେ ଶୂନ୍ୟ ସେ ପ୍ରାଣନାଥର ବିୟୋଗେ ଭସ୍ମ ଦେଶନେ ହବିର ବାଗେ କୁହୁଳ କୁହୁକ ଶ୍ରୁ ଦୃଷ୍ଟିରୁ ପାତ୍ରେ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷ ନୁହିଁ ନିଜ ନେତ୍ରେ ଶୁଣ ହେ ନୃପ ସୁଧ ଚେତା ବନ୍ଧୁ ବାନ୍ଧବଙ୍କର ବାର୍ତ୍ତା ଅପରେ ଯେହ୍ନେ ଯଦୁ କୂଳେ ନିଶ୍ଚିନ୍ତେ ଥିଲେ କୁଶସ୍ଥଳେ ବ୍ରାହ୍ମଣ ସାପେ ଅବଧାନେ ମିଳିଲେ ରକାରବନେ ବାରୁଣୀ ମଦ୍ୟ କଲେ ପାନ ଭୋଳେ ହୋଇଲେ ହତଜ୍ଞାନ ଏରକା ମୁନି ଏରକା ମୁଷ୍ଟି করে ଧରି ଏକ ଆରେକେ ମରାମରି ଆତ୍ମାକୁ ନ ଜାଣନ୍ତି ଭୋଳେ ମିଳିଲେ ବ୍ରହ୍ମ ସାପ ଫଳେ ଏଣେ ଯାଦବ ବଳନାଶ ହରିଲେ ଯାଦବ ବଳନାଶ ରହିଲେ 7 5 ଶେଷ ଈଶ୍ୱର କ୍ରୀଡ଼ା ଏ ଜଗତେ ପ୍ରାଣୀ ଯେ ଈଶ୍ୱର ଆୟତେ ମାରନ୍ତି କୁଆରେ ବଳେ ଜଳ ଜନ୍ତୁଙ୍କୁ ଯେହ୍ନେ ଜଳେ ନିର୍ବଳ ଜନ୍ତୁଙ୍କୁ ଗିଳନ୍ତି ନିଜ ମରଣ ନ ଜାଣନ୍ତି ଦୁଜନ ପ୍ରାଣୀ ଏ ସକଳେ ଦର୍ପ ହରନ୍ତି ତାର ହେଳେ ଏହି ପ୍ରକାରେ ଯଦୁ ବଳେ କଳି ଭିଆଇ ଥିଲେ ହେଳେ ଯଦୁଙ୍କୁ ଯଦୁ ବଳେ ମାରି ଭୂମିରୁ ଭାରା ଅପସାରି ଗୋବିନ୍ଦ କଲେ କର୍ମ ଯେତେ ଲୀଳା ବିହରେ ଏ ଜଗତେ ସେ ଦେଶ କାଳ ଅର୍ଥ ଯୁକ୍ତେ ଅପହରନ୍ତି ଜନହିତେ ସେ କାଳ ପଶି ମୋର ଚିତେ ପ୍ରାଣ ଦହଇ ଅବିରତେ ହେମନ୍ତେ ପାଣ୍ଡବ ଅର୍ଜୁନ କୃଷ୍ଣ ଚରଣେ ଦେଇ ମନ ସୁହୃଦ ଭାବେ ଗାଢ଼େ ଚିନ୍ତି ଲଭିଲା ସୁନିର୍ମଳ ଭକ୍ତି କୃଷ୍ଣ ଚରଣେ ଅନୁଧ୍ୟାନେ
चित निर्मल शांति ज्ञाने थिला जे अशेष कल्मष भक्ति भाव रे गला नाश निर्मल बुद्धि प्रकाशिला गोविंद वाक्य सुमरिला संग्रामे मध्य रथ थाई से गीता कृष्ण गुण गाई ताहा सुमरी सुधमने शोक छाड़िला कृष्ण ध्याने प्राकृत गुणे गुणलिंग असंग संग हेतु भंग आत्माचरण आत्मारमण अंशे हरि से कृष्ण गले निज पुरी अर्जुन मुखु वाक्य शुणी निवेद नृप चूड़ामणि कुंती जे निज पुरे थिले गोविंद वियोग शुणिले तक्षणे पाई दिव्य ज्ञान गोविंद पादे हेले लीन आत्मा निभूत ज्ञान जोगे निश्चल करी स्वर्ग मागे जोगे गोविंद मोहिते जी स्वभावे नित्य धर्मे मजी तार महिमा नर लोके साधिबे कलु आरके कही चलती भगवान कली आगम सेई दिन मिलिला नर लोके आसी तक्षणे ग्रामे ग्रामे पशी सकल रूपे प्राणी चिते लोभ बड़ई दंभ मते प्राणी नाशने धर्म नाशे प्राणी कलिर विश्वासे निष्ठुर चित सर्वजन ता देखी धर्मर नंदन स्वर्ग गमन मने गुणी तक्षणे परीक्षिते आणी उत्तम राज चिन्ह देखी सकल गुणे उपलक्षे आत्मार तुल्य करी मणि अनेक तीर्थ जल आणी हस्तिनापुर अभिषेके स्थापिले नृप नर लोके जादवंशे शेषे थिला दुर्जय अनिरुद्ध बोला मथुरापुर धर्म बाटे स्थापिले सुरसेन पाटे सकल भोग दूर करी शरीर बध पहरी आत्मा रे आत्मा अग्नि जाली सर्व विषय घृत ढाली ज्ञान गोचरे अग्निपान तक्षणे धर्मर नंदन सर्वसंपद दूर करी निर्मल चित्त ध्यान धरी अशेष कर्म पाश छेदी तोषे शरीर रंध्र रुधि मन वचन लीन करी वायु धारणे पुनि धरी अज्ञान उत्सर्ग सहिते कुष्ठित मार्गे अंतर्गते पुनि अदेह पंच प्राण जीवर जेते परित्राण सकल गुणे गुणधरी आत्मा रे आत्मा मोह करी ब्रह्म निर्वाणे थोई चित उत्तर पथे उपगत सुस्थिर मन निराहार मौन मुक्त केशधर जड़ उत्पन्न मत प्राय केहि देखई निज काये जनबदन को न चाही अंधव धीर प्राय होई हृदय निवेशी बेनि प्राणी
उत्तर दिगे नृपमणि पूर्वे अशेष मुनि जानते मोक्ष होइले जो पथे परम ब्रह्म चिंता करी प्रस्थान स्वर्ग पथ हेरी पथे चलती चारि भाई राजार अनुरूप होई प्रजा को करी आलिंगन हरस करी सर्वजन से साधु शांत सत्य गुणी आत्मार अंतर्गते जानी मने बेसी कृष्ण पादे कृष्णर भक्ति अप्रमादे निर्मल चित्त ताहांकर गोविंद पादे करी सार कृष्ण चरणे चित देले परम गति से लभिले विदुर थिले वनवासे प्रभास तीर्थी मुख्य आसे गोविंद चरण निश्चले प्राण छाड़िले जोग बले पितृगणक मध्य मिशी नक्षत्र मध्य जेने शशि निज भुवने विजे कले ब्राह्मण सापु निस्तरिले तक्षणे द्रुपद कुमारी भर्तार पथे अनुसरी गोविंदे देई पंच प्राण पथरे छाड़िला जीवन कहंती सुत सुध चिते सर्वमुनिक मध्य गते सुतवाच एबे शुण विप्रजने कृष्णमयी वा सुधमने गोविंद चरण कमले पंडु कुमार भाव गोले संसार माया दूर कले जगत जन निस्तारिले परम मंगल ए वाणी जे प्राणी शुद्ध चिते शुणी से भक्ति लभे अप्रमादे अन्ते पसई कृष्ण पादे कृष्ण महिमा सुधारस कहई जगन्नाथ दास इति श्री महाभागवते महापुराणे परमहंस्यां सहितां वैयासिकं प्रथम स्कंदे पांडव हिमांचल गमने नाम 15 अध्याय।